जापानी कमाए जापानी अरे ना दरवा मत हम जापानी फोन लगा के चुप रहो now and press the bell icon. Never miss an update. ए जी हो जी का जाए जरूरी बटे। हाँ काहे कमाई गई ना तो खाई लिखा बंगाल में और कहूँ ना जाते बंगाल में जाए जरूरी बा। क्या करे कि आप केने जाए के वो नहीं बाटे फैक्ट्री था एगो काम बताई का करे के हमनी के एगो ठेला जुगाड़ करी और वो समोसा मोसा बेचब हम गढ़ उठ के ले जाए। ये कुल हमारा से काम ना सकी जान लू आई हो रामा कैसन मैनेजर हुआ ये सब ना काम हो या फैक्ट्री में खटा जरूरी बा। ओ तर बोलू कहने कर ले बाकी घर ना कर तो एकदम पहुंची गो जाइम ना बंगाल में। हाँ तो क्या कर टेंशन ना लिया अपन टाइम से बनाइए खाइया सब परिवार के खिया बनाइया। बताई टेंशन तो रहबे करी के घर के परिवार चल जाए तो टेंशन तो रहबे करी ना। का टेंशन आखिर करके बस सब कोई घर में बैठे तो हम ही ना जाता नहीं। हाँ तो रउआ जाता नहीं बैगो एगो पस दी ना कस दा पैकिंग कर दे सब पैकिंग तो कोई आ जाला तनी बताई रउआ जाता नहीं छोड़ के दिन ना लगी धरी बेगो जय हो ना पूरु बाबा बोला मुआ मतिया मारे बगलिनिया अपन कोई के हाथ के खाए भाई मत हो जीगा। ठीक बा वो जी बंगाली बहुत रहली सन। ठीक बा हम कोई के हाथ में ना खाई हमारा पे विश्वास करबा ना विश्वास तो पटला ही बा तब का अपना हेडक लेवे के बा गड़िया उड़िया छूट जाई का तो हो बच्चा माई कमाए में जाता नहीं गोड़ लगता है जा बाबू जा का हो भैया का आ जे चलो जात नहीं बाबू कमाए जी ना तो खाए जी का हाथ ना पलवा जानते वाले पैसा कौड़ी अपना के हाथ में। हां कहां जे चलो जाता नहीं वो बंगाल देने फैक्ट्री खुलल वाला है वो नहीं ठीक बजा जा डरो लगता जी मम्मी जी नहीं हो कन्या डर का लगता बंगाली नहीं खींचा ना तरह जब बंगाली बहुत हाँ तो बंगाली तो बोलबे करे सन भूल ली हसन ठीक बा तब खाना दाना बनावे के वहां के जगह नहीं अब तो बनाओ खाना का बनाओ बाजी मार के सुनता है के हाजी के डेरा और मिली रहे के हाँ बा डेरा चले बैठी चल बैठ ना बड़ी जोर से प्यास लगल बा। ठीक बा बेगे उगे धो दही ठीक हम लेके आवता नहीं पानी हाँ धरा काम बन ले आज के अपने कमाई भइल बा आज तने भेल हाँ खाना वाना बन गइल बा। हाँ खाना ना ले आई दो कर तो खा ली। ठीक बा कौन है रे? हेलो कौन है रे? रख फोन लेकिन तोरा के चिन्ह हमरा के नहीं चिन्हत ना रख लागत बंगालिनिया के फेरा में पड़ गइल बानी हमरा बुझा गइल। ठीक बा रख
तोरा की चिन्ह तू न तो की कादन का हाल फोन करत लेने रे अपने रख फोन। हमारे के नहीं काहे रो चलू अरे काहे हो चुटकी काहे हो तड़ू हो का बात बा दीदी का बोला बोला का बात बा हुआ के फूल लगनी नहीं के चिन्ह तो हमरे के का कहता कोतलन के को बनाया रे। अरे कहत रही ठीक है कि कलकत्ता जाए तरन त देखो बंगाली में फसाले बंगाली भाषा बताओ। अच्छा जाए तो चुप रह बोले दीदी हमर चिन्ह सिंदूर छी ए मम्मी जी हुआ के बंगलिनिया के चक्कर में फंस गई बानी। बताओ ना ए मम्मी अब का होई आया तो बंगाई ले फंस गई ना। हुआ के घरे हम समझा के विदा कोइले रही। हां ये कहले कि बंगाली ने बैठ देखे फंसे उसे जो अब बताओ हम पहले बंगाली से फंस हां बोला तो जाहिर में देले रहती हम ना सान करके बच्चा पढ़ा जाता तो जापानी कमाए जाता आज ना दरवा मत हम जाता नहीं फोन लगा दो चुप रह चुप रह हम कोनो फायदा नहीं खे दादा फिर छीन के ले आवल जे चुप रह आ जानू मम्मी चली त पकड़ चल लगवाई मोती मार दे दिया लगवाई त चला हां मोती मार दे दिया। अरे रउआ आ गनी। हे भगवान हमर पति आ गेलन तो बहुत अच्छा लाख लाख शुक्र बटे। हट होने अरे कहाँ जाते रे जब बैठी मैंने हमरा के नहीं चिन्हत रहुआ। अरे है जब बैठी हे भगवान बहुत लाख लाख शुक्र बा बहुत खुश बनी हम। आओ तनी गोड़ धो के पानी लेके आओ तनी। हट हमारा गोड़ ना धोए। आइए दादा हमरा के नहीं कौन चिन्हत इतना भुलागल बने के जन का जादू मंत्र कह देले बिया उ बंगली ने पता नहीं खे चलत का करिए भगवान। देखो तनी का कोइले बिया ओहे दादा होए न पहले बिया कोह तनी काहे जादू मंत्र कइले बिया ओइसन बनले बिया के खुल तो हो नहीं खे। होइए ना आप कइले बिया सुनीता ए जी के बारे सुनीता। हम बैठा बैठा का हो गए। हम कब जब मर्दे आगनी अरे अबे त आयल है आधा घंटा भइल। हम गए रहने के मैं कब हम भेजा आखिर आ गई रउआ नहीं जाना तो बंगाली के चक्कर में रउआ फंस गई मत्ती मार देले रहे। हमारे अकेले में चलत रहल। हम कहनी है ना कि कोनो के हाथ के कुछ खाए वही मत। हम खैनी कहा गनी डेरा देखे तब वही पानी रउआ तो हमरे बात ना माननी। ज्यादा अब हम मानो अब जाए जब संग संग रहा जी खुशहाल रह जाओ अब ना जाइम रउआ। ठीक बा। ठीक बाटे। Right now and press the bell icon. Never miss an update.